थारे तै कद कह्या था, इन भिंडियां में पाणी दे दियो, थारे पै पाणी नी दिया गया, सारी सुखा दी। माँ, तू मन्नै कहण लाग री, उस मोटर के तार हट रहे हैं अर सुमित घरां रहवै है, कह के न वो तार तो तेरे पै लुआए नी गए, तो भिंडी तो सुखेंगी। हाँ, सही कहे है बेबे, उसने तो किम्मे काम कोनी, वो तो ठाली हांडे है। देख ले माँ इसने। देखूं मैं, इसने बहाने तो ज्यादा बनाणे आवे हैं अर काम करे थोड़ा या। इसमें बहाने बनाणे के होते माँ, हैं? अर तार तो हटे रहे हैं उसके, एक दिन लागी भी थी जोड़न, मेरे तो मारया करंट, उस दिन पाछा मन्ने तो लागे डर, अर ना मैं उसके धोरे जाऊं। इब इसने माँ मरण ते भी डर लागण लाग्या। जेठ जी रहे, उन तै कोनी कह सके तू काम की। देख ले माँ, न्यू तो कहंदी कोनी, बिजली आला ने बुला के ठीक करवा देंगे, थोपणी बस म्हारे ऊपर। इसी बात करण लाग री, बिजली आला के थारा बाप लागे है? आप ना किमे काम करियो, खर्चे तै मतलब थामने। ए रजनी, तू भैंसां ने पाणी प्या दे। अर तू आगे देख के खोदी काढ ले, हैं? कोई पेड़ां ने काटे, कूकर ला री, गूतर से दीदे काढण नै उरे ने, अर जद की ओड़े बैठी है। माँ, पाणी तो प्या दिया मैंने। ए ठीक करया, पाणी प्या दिया तो। लागी लूगी ने नुहा और देंदी, गर्मी हो रही है। माँ, बाद में नुहा दूंगी, इब्बे गर्मी लाग रही है मन्ने भी। ओहो, तामे तो पंख्या तले बैठ जाओ, चाहे उस भैंस धोरे फराटा ला दिया करो। तो फराटा तो लगा आई माँ, मैं 12-1 बजे नुहा दूंगी, इब तो फिर भी सहन कर लेगी गर्मी। ठीक है बेटी, न्यू है। माँ। डोक्यां तो भीग जाएगी नी। आ जा। प्लाट में बैठे हो ताम, मैं घरां देख के आया। आए थे, फिर काम तो यो आड़े था, घर आला तो नमेड़ आई थी ये। अर मेरे धोरे रह भी ना करें कोनी काम, लड़ाई करण लाग जा है। मन्ने तो इनके गेला तपना पड़ा है। तो अपना आप कर लेंदे, तपण की कौन सी बात है? अपना आप कोनी करदी बेटा, तन्ने कोनी बेरा इनका। जिदण लाग जा है, वा कहेगी तू कर ले, वा कहेगी तू कर ले। कोई बात मैं इन्हें काम बांट बांट के दे दूं ना, ये फिर आप कर ले। ले या तनख्वाह मिली थी। मन्ने रुपये मांगे तो घसड़ दे ही नाटगे, अर माँ ने देण ने रुपये आगे। अरे कितने पीसे हैं ये? 20,000 रुपये है माँ। अरे फिर बहू ने दे देंदा। बहू ने क्यों दे दूं? घर की बड़ी तू बैठी है नी। बड़ी तो हूँ, फिर भी खर्चे तो इनके भी होंगे। कोई बात नहीं माँ, एक बार जाके आऊँ मैं। जा। माँ, मैं न्यू कहूँ थी। हाँ। थोड़ा सा सामान लाना था। थोड़ा सा क्यों, घणा लिए, पीसे आ रहे हैं। फिर पीसे दे तो दे। पीसे? मैं गेल चाल पड़ूंगी, के ल्याणा है? माँ, थोड़ा सा मेकअप का सामान खत्म हो रहा है और एक आधा सूट सिलवा लूंगी ढंग का सा। सूटां ने रहण दे, तेरा साड़ी सुथरी लागे, साड़ी ले आइए। हाँ। आए माँ, या रुपये मांगे, तू इसने घसड़ घसड़ काढ़ के दे दे है, अर मैं घर खर्च खातर मांगू, तो तू मन्ने जबे नाट जा है। इतना फर्क तो नहीं करना चाहिए माँ तन्ने। ये तेरे मन में फर्क सै, मैं फर्क किते नहीं करदी। माँ, मैंने किम्मे लाण की कही कोनी, अर इसकै आग लागी नी। मेरे क्यों आग लागे थी? बात सही कह द्यूं हूँ नी, तो आपे दिख जा है। अर माँ, एक हांडी में दो पेट ना करे। ये भेदभाव तन्ने आवे पिंकी, हैं? मन्ने कुण से एक हांडी में दो पेट कर दिए? काम कर ले जाके ने, आड़े सिर पर खड़ी होगी आके ने। देख ले, कूकर फड़का मार के गई है। फिर तन्ने सिर पर चढ़ा रखी माँ, अर नी दो धरे ना इसके, फिर आ जाएगी इसके अकल ठिकाणे। मैं तो किते नी सिर पर चढ़ा रखी, हैं? ओए हो रही है नकटी बेशरम है। काम तो करना पड़ेगा, काम करदी रहो, पीसे दीखगे जो सारे दे दे इसने। आहो माँ, देख ले, तन्ने ज्ञान देवे है, जणो या तेरी सासू और तू इसकी बहू। ए न्यू कूकर सासू बन जाएगी? इबे तो मैं बैठी हूँ, चौधर है मेरी, भौंकण दे इसने, इसकी तो भौंकण की आदत सै। या बात तो सही कहे है माँ तू, चौधर तो तेरी है इस घर में। देख ले, जेठ जी जितने भी कमावे है, सारे तेरे हाथ पर धरे ला के, और वाही चीज उसका सुहान कोनी होंदी। ना होण दे, बेटा किसका है? बेटा भी तो मेरा है। आजा। चाल माँ। लो। मुँह नहीं लगा लेंदी। अर मैं थामने एक बात कहूँ थी, आज वो माँ ती रुपये देण नै कड़ै तै आगे थारे पे, कल मन्ने रुपये मांगे जब तो थाम मन्ने तै नाट गए। फिर तू बताओगी मन्ने किस ते रुपये देणे, किस ते नहीं? माँ है मेरी वा। फिर माँ है तो मैं रुपये मांग लूंगा, सड्डे ही नाट जा, और छोटली मांग ले, पटड़ पटड़ काढ़ के दे दे, क्या तो फ्री फंड के हैं? फ्री फंड वाली कौन सी बात है? मैं कमा के ल्याऊं नी, काल मेरे धोरै थे कोनी। तो कमा के ल्याओ हो, घर में खर्चे कोनी होंदे, के कोनी होंदा है? बालक भी मांगे हैं, फीस भी, कदे उनने कापी ल्याणी, कदे उनने पेन ल्याणे, मैं कड़ै तै द्यूं काढ़ काढ़ के। इतने तो छोड़ राखे मन्ने तेरे धोरै, आगी समझ में? हाँ, बड़ी निगीनी ल्या ल्या की द्यो तो हम छोड़ राखी है। सारी तो माँ के धड़ में तार द्यो हो, जरूरत पड़े जब हाथ खड़े कर जावै माँ भी। मन्ने तेरे ते कई बार कह राख्या है, या जबान ने नी चुप राख्या कर। तन्ने बेरा नी, मैं माँ के खिलाफ एक शब्द भी कोनी सुण सकदा। बोलूं क्यां तै कोनी, कमावै तो मेरा धणी, अर ऐश करै वो छोटले, क्यां तै? मेरे के दुख कोनी होंदा इस चीज का? एक बात बता, कमा के ल्याणिया मैं, बरतण आली मेरी माँ, तेरा किस चीज का दुख है? हाँ, बरतण आली माँ है नी, उस चीज का दुख कोनी, बरत लेकिन दूसरे हैं, माँ ना बरतदी। दुख तो इस चीज का सै, ठीक? अरे दूसरा कौन है? मेरा छोटा भाई होगा। और जब तक माँ घर में बैठे रहोगी नी, मैं मेरी जितनी भी तनख्वाह होगी नी, माँ ने दूंगा, चाहे ऊंची कूद, चाहे नीची कूद। अच्छा, हम जावां भाड़ में, औलाद जाओ भाड़ में, है ना? अरे औलाद ने देण का तो कोनी लाग रहा, औलाद के खर्चे कौन ठावे है? अच्छा। मैं चलांदा हूँगा। वा औलाद नी मांगे, जो मेरे पे मांगे है, थाम तो घरां रहंदे कोनी। अर है नी, या आंख्यां पै तै पट्टी खोल ल्यो थाम। जितनी जल्दी आंख्यां पै तै पट्टी तारोगे ना, उतना बढ़िया रहा, ना एक दिन पछताओगे, या बात याद राखियो। खुल रही आंख्यां पट्टी, जाके तेरा काम कर ले। कोई लुगाई तो न्यू होया करे, बड़्यां के घर में चौधर होणी चाहिए, लेकिन या लुगाई न्यू सोचे, चौधर मेरी होणी चाहिए। बेरा नी के अकल पे पत्थर पड़ रहे हैं, मेरे तो यही बात समझ में कोनी आंदी। के करण लाग रही है? किमे नी, बर्तन जचाए। अच्छा। फिर उदास उदास क्यां तै लागे? मैं तो कित्ते उदास ना हूँ। और के बना रही बंगा मुंह? और के करूँ, थारे घर में कलेश ए कोनी निबड़ता, 24 घंटे लड़ाई झगड़े चालते रहे हैं। इब किस गेल लड़ाई होगी, इब तो न्यारे हो रहे हाँ। मेरी तो किसे गेल लड़ाई कोनी हो रही, वा तेरी भाभी कोनी के, तेरे भाई गेल 24 घंटे लड़ती रहेगी। ना तो उसने नू देखा है कि रोटी देणी है, पाणी पूछणा है, नू पूछणा कि तू थका हारा आया है, आजा बैठ जा। फिर तन्ने उन तै के मतलब है, लड़ी जाण दे। आवाज तो म्हारे कान में भी गिरे ना, सुणने ने तो हमें भी मिले, बुरा लागे है। बेचारा सारा दिन तो बाहर काम करे है और घर में आके फिर भी सुख कोनी उसने। तो उनकी टेंशन ना लिया कर घणी, अपना काम तै काम रखा कर। मैं तो काम तै काम ही राखूं हूँ, लेकिन फिर भी समझना चाहिए, आखिरकार एक औरत है वा। तू घणे वो तो करे ना यार, मूड ठीक रखा कर आपका। अर देख, ना तो तन्ने माँ किमे कहंदी, ना मैं किमे कहंदा, उनकी लड़ाई होण दे, तन्ने के मतलब होता है? थम मन्ने किमे कह दोगे यार? इतनी हिम्मत ले रहे हो? और के? अच्छा, जद मैं इसे कोई काम नहीं करदी ना, तो कुछ कह भी नहीं सकते तम मेरे ती। फिर तू करके देख लड़ाई, तेरा एक नहीं मारूं तो थप्पड़। ज्यादा ना बोलो, ठीक सै? मारोगे थप्पड़। न्यू बता के बना रखा है? इब्बे किमे ना बनाया, जो तुम कहोगे ना, वो बना दूंगी मैं। गर्मी घणी हो रही है, रायता ही बना ले, एक काम कर। ठीक सै, रायता बना दूंगी। ठीक सै, दुकान पर तै किमे लेना है के? किमे नहीं लाना है, जाके बैठ जाओ पंखे की हवा में। ठीक। हाँ माँ। देखी तू इन पे ये सांग बांग ना धरया कर बेटी, परां गेर दिया कर, इब आग बालूंगी देखी। तो माँ यो 1 मिनट में हट जाएगा यहाँ तै, फिर और बिखरा पड़ा रहे, कोई आंदी जांदी रहे, अच्छा कोन लागे। बेटी परां धर दिया कर, लाकड़ियां पे ना धरया कर। कोई बात कोनी, न्यू तो ले संगवा रख्या। मैं घरां जाके आऊँ थी। घरां जाके आओ थी? राजी खुशी, ठीक ठाक भी है? है तो राजी खुशी। वो मेरे भाई का फोन आया था, मेरी भाभी आपके घरां जागी। तो फिर चल जा, वहाँ हमने के कहना ही है। कहूँ तो न्यू थी माँ, थारला बेटा की रोटी टूक का देख लियो थाम। कौन देख लेगा? किसके कानी कह है या बात तू? म्हारे भरोसे छोड़ के ना जाइए, म्हारा तो अपना ही काम कोन निबड़दा। हाँ रजनी, तू नू क्यां तै बोल है? और तू नू बता, थाम नहीं करोगे तो दूसरा कौन करेगा? थाम तो फिर भी अपने हो। जद न्यारी होई थी, जद कोन दिखा थी तन्ने ये बात कि आड़ी भीड़ में अपनों की जरूरत पड़ेगी? आए, न्यारी मैं होई थी, थामने करी थी माँ? पिंकी, ज्यादा नहीं बोलण लाग रही है। न्यारे घर न्यारा बारणा, आपका काम करो चाहे ना करो, हमने कोई जरूरत कोनी है, सुन गया? फिर है तो माँ तेरा बेटा। फिर बेटा तो है, मैं कद कहूँ बेटा कोनी। या भी तेरी सासू थी, ठीक है, हाँ। तेरा भी फर्ज बना था इसका रोटी देने का, लेकिन ना, हाथ झाड़ के उधर बैठ गई जाके। मैं ना नाटी थी, हेज भी माँ ने थारे कानी टपकाया था। तेरे लक्षणां खातर है, तेरे लक्षण इसे थे। हाँ, बेटा मैं तो आज भी रह लूं, फिर तेरे ढंग ठीक कोनी, नफरत तो तन्ने है ना मेरे ते। माँ, मेरे ऊपर तो ना डाला सारी बात, मन्ने कौन से सींग मार दिए थे तेरे? ओहो, सींग मारे ना थे तो कसर भी किमे ना छोड़ी थी। बोल तो इसे बोल्या करती, छाती का महक लिकड़ जा। और तेरी तो इब भी आदत ऐसी है, जेठ जी चार पीसे के धर दे माँ के हाथ में, तेरे तन बदन में आग लग जा है उसे बात की। म्हारे घर का मामला, तो इसमें तेरे के दिक्कत होई? मेरा धणी, मैं कहण आली। मेरे घर में बोलण लाग रही खड़ी होके, ठीक सै? तेरा घर वो है। क्या पे माँ बैठी है घर में बड्डी। माँ, डांट ले इसने, नहीं मैं धक्के मार के काढूंगी। मेरी बात सुन ले, इतना रोब गेला बात ना करे। माँ बैठी है ना, तो इनका नहीं बैठी है। अर या कोनी करे तेरा काम, इसका भी आणा स्याणा है। हाँ, क्यां नै माँ, मेरे तो ये आणे स्याणे होए कोनी। अर या घरां जावे जब तो थम घसड़ घसड़ सारा काम करवा ल्यो। क्यां तै, मैं के नौकरनी लाग रही हूँ? जितना तन्ने काम करा था ना, उतना जापे में खा भी गई थी। तेरे तो भी स्याणे हो रहे हैं, हैं? बालकां नै तो तू गेले ले जाएगी, आण का फेर नाम कोनी ले। जणु चंद्रपाल की रोटी आपे पो देंगे, हमें कोनी पोंदे, म्हारे भरोसे ना छोड़ के जाइए। गेला तो मैं मेरे आले नै लेके जाण दूंगी माँ, उरे रहण आला भी तेरा ए बेटा है। अर जब वो रुपये देवे तन्ने काढ काढ के, जब तो बड़े बोच ले तू हाथां में, अर इब रोटी देण ओड़ी बड़ी पाछे हटण लाग रही है। तू किसे उलाहने देवे है? पढ़ाया था, लिखाया था, जाम्या था, पाल्या था, नौकरी भी मन्ने लाया था। सारे माँ बाप करे हैं, कोई तन्ने न्यारी धन माया ना जोड़ी उस खातर है। आए, तेरे बिल्कुल शर्म कोनी के, हैं? के कहण लाग रही है तू माँ तै? अपने बेटे की कमाई ले है वा, तू कोनी देंदी उसने ला के पीसे कहीं ते। अच्छा, बेटे की कमाई तो घसड़ घसड़ दाब ली, अर दो रोटी देण ओड़ी थाम रोओ, क्यां तै? तो मरगी, तो कोनी दे सकदी बना के? तू थारे घरां जा जब मर रहे है, हैं? मैं तो कोनी जाऊं। घसड़ घसड़ काम करवा लो। कोई बात, लड़न आई है कि मैं कहण आई है, हैं? हाँ। थारे घरां जाके रित लिए, तेरी भाभी गेला लड़ लिए, तेरा तो हो रहा बे उफारा। मैं क्यों रित ल्यूं? ना मेरा उफारा हो रहा, भरी भराई तो थाम रहो हो। मैं तो सिर्फ उरे नू कहण आई थी, माँ तेरे बेटे की रोटी पो दिए घरां जाके, वा तो थारे सुहाण होई नहीं। फिर हमने कह दिया है, तू बिक जांदी, तू तो आड़े आड़ी खड़ी है, जो पक्की हाँ भरवा के जाऊंगी। हाँ, हाँ। कौन है? हैं? थारे बरग्यां का भरोसा छोड़ के कोनी जाऊं, आगे देख लियो। ले जा फिर अपने नै गोजी में घाल के, म्हारे पे क्यां का एहसान दिखावे है तू? ए, ले तो जाऊं, पर वो जावे कोनी ने, वो भी माँ की गोजी में घलण नै होया रहा है। माँ का बेरा नी के टपकी जा सै उसके ऊपर है। ए, तू तो माँ बेटियां का प्यार देख के राजी कोनी, तू तो न्यू सोचे इनका खोसड़ा बाज्या, फेर बाजे कोनी। मैं तो बतेरी देख के राजी हूँ, पर आई तो थी जमा आराम तै बात करण खातर, थाम तो पहला मैं सींग पे ना ही बैठी थी, और वो सारा मेरे ऊपर तार दिया। हमने बेरा था, तू थारे गाम जावेगी और तन्ने सुनावांगी, हैं? और के थारा सुहान कड़े हुआ है, देख के तो थाम जली जाओ हो। हम तेरे घर में जावे है के? नू बता दे, जिस दिन तै न्यारी होई है, एक पां भी तेरे घर में धरा है के हमने? और तू तीसरे दिन मुंह उठावेगी, उरे नै भाज जावेगी, क्यों? सही कहा करे, जब अपना सिक्का खोटा हो नी तो दूसरे ने के कह दूं? घरां गाड्डे है ना जब सागी, वो है डंडा दे दे, काम करवाया माँ का, काम करवाया, ए, दुखी हो रही है। तू तो न्यू करूं के? मेरी बात सुनेगी? तू तो न्यू सोचे चंद्रपाल तेरी मुट्ठी का हो जा, ओ है कोनी जी, हाँ। भी तो ना आवेगा, मेरा बेटा है, के बेरा के टोने टोटके कर राखे सै, होण भी कोनी देवा तू। हाँ। दौड़ के चले आ, नहीं ये धक्के मार के काढूं तन्ने अपने घर में तै मैं। आड़े तो 1 मिनट भी कोनी रहूं, और आगे जाके देख लियो। जा ना तू। देखो। एक माँ यो गेट खोल के छोड़ देगी तो या बिना बात के मुंह ठा के उरा आ जाएगी। इसकी शिकल देख के भी राजी कोनी मैं। लुगाई का तड़ेवा तो देख ले, काम कर भी देंदे, फिर ये जुकर बोल बोल के गई ना, इब जमा भी कोनी करां। हैं? कि छोड़ के मेरे गेले लागी लड़ना। मैं तो किसे गेले कोनी लड़ूं, और बताण लाग रही हूँ, जे तू दोबारा काम करण गई ना इस धोरे, फिर बताऊंगी तन्ने मैं। मैं तो इसकी शिकल देख के भी राजी कोनी, तू काम की बात करे है। ले लाकड़ी दे दे, आग बालूंगी। भी सुनाए कर ली इतने। अरे, कै बर नू कह ली, इस कबाड़ ने बेच के ना फ्रिज ने, और नया फ्रिज लियाओ। गर्मी में दूध रे, लासी रे, कुछ भी धर ले, सब के में खराब हो जा है। और ना बिल्ली छोड़ दी, पर क्यां नै इन सारयां नै मेरी छाती फूकण नै आ रही है। पो की खुआ दे ना परामठे, घसड़ घसड़। किसने जाके ना सुनाऊं, किसने ना एक बात बता मेरे ते, आड़े लागी रहोगी या किमे रोटी टुका पो के भी देओगी? वार कोनी होण लारी मन्ने। आगी रोटी याद, थामने तो वार हो है, मेरा रे, मेरी ना सुनियो थाम। इब के रहगी, के सुनाओगी तू? सुनाण ने के, माँ ने कहण गई थी, घरां जाणा था दो चार दिन खातर, घसट देगी नाटगी। ठीक नाटगी माँ, के बात के ल्याओगी घरां जाके? तन्ने यो घर दिखदा कोनी? थोड़ी बहुत तो शर्म कर लो, मन्ने साल भर हो गया घरां जाई, और वा दूसरे महीना जाई रहा, माँ उसने तो कोनी नाटे। इसमें शर्म वाली कौन सी बात है? इब तो उनकी रीस करेगी। अरे घर बसा ले। मन्ने कौन सा उजाड़ राख्या है? और जो उजाड़न ने पा जाओ नी, कदे का उजड़ ले रही हो ढूंढ। और एक बात बताओ, वो मेरा भाई बीमार हो रहा है, जब मैं आज नहीं गई तो उसका मन पे के जावेगी? कुछ कोनी जाओ उसका मन पे। तने एक बात कहूँ मैं, अरे एक बात बता, उड़ै जाओगी खर्चा कोनी होगा? हाँ, उन रुपया ना बोच लो थाम, बस मेरे खातर रुपये कोनी, माँ ने देण ने रुपये हैं। ओड़ै बोड़ै बस रुपया बहा के बात छोड़ दो। कितनी बार कह रखा है, मेरी माँ का बारे में तू जिक्रा भी नहीं कर देगी। तेरा के रड़ के मेरी माँ? अर मैं के रड़कूं तेरी माँ का, उसका, तेरी भाई आली बहू का? अरे एक बात बता, ये भी छोटी छोटी बातां पे तू रोला करण तैयार हो जाए। तेरे तै न्यू कह दिया जाणा कोनी। मैं कोनी जा सकदी है नी, बस इस घर में ना सबकी छूट है, एक सिर्फ मेरे कोनी। छूट हो रही है, जाके रसोई में रोटी पैक कर दे। आगी समझ में? वा भी माँ पै करवा लियो, जमा नी करती। अरे मान तो जाओगी तू, कई दिन हो गए तेरा लठ लागे, लागे ढंग तेरे तै खुराक देणी पड़ेगी। मैं न्यू सोचूं था लुगाई के ऊपर हाथ नहीं ठा दे, लेकिन मानै कोन्या तू। माँ, तू छतरी भी ल्याई अर काली लेके आई इसने। तो छतरी तो काली होया करै बेटा। माँ, घाम है ना, सेधा है, घाम घणा लाग इसमें। हे, इब नखरे हो रहे हैं, ये छींट छांट की चाल पड़ी। वे ठीक रहवै माँ, गर्मी कम लागे उनमें। वा ले आइए, फिर या के सदा सदी की होगी, और ले आइए। ठीक। माँ। हाँ। बोल दे इसने, छोड़ आवेगा मन्ने, बैग भी तैयार कर रखा है। कित जाओगी? घर जाऊं हूँ। ईब तो एक महीना पहले गई थी। अच्छा, एक महीना पहले गई थी। देख ले माँ, 6 महीने हो गए उन बातां ने, अर इसने तो न्यू लागे है जणो काल ही जाके आई हूँ मैं। अरे के बात होगी, जा आओगी, इसका जी करे है तो। अच्छा माँ, या तो जा आओगी, फिर घर का काम कौन करेगा? अरे घर का काम मैं रही, तन्ने के सोच है, हैं? डांगरां का माँ। डांगरां का किमे बेटा, अपन डेयरी तो कोई कोनी राखी, एक भैंस है, बखत तै कर लिया करांगे। अर थम कर आइयो डांगरां का, थारे कर ल्यांगे। नहीं माँ, मेरे पे कोनी होगा काम है। इसकी तो वाए बहन, 9 बजे सुत्या उठना, रात ने 11 बजे सोना। तन्ने कोनी कहूँ काम की, इबे तो मैं बूढ़ी कोनी हूँ, इसा तो मैं कर ल्यूँ। चल वैसे तो भेज दे, मेरे तै काम की निकाल दिए फिर। देख ले माँ, इसने अपना खतरा है, मेरा भेजण का डर कोनी। मतलब काम प्यारा है क्या आपने? फिर तू क्यों जावे है? ए रजनी। जाऊंगी, ठीक सै, अपने घर जाऊं हूँ, किते बिरान घर कोनी जांदी मैं। ये लड़के कोनी जाया करें हैं, राजी राजी जाया करें हैं, इसका तन्ने बेरा है। तो माँ बेरा है, इसने न्यू भी कह दिया कर, मेरे गेल प्यार ते बात कर लेगा। घर में सुख शांति राखिए, ओड़े दिन सोए करिए, लड़के भंडार भरिए, और बेटे दोनों पे कृपा बनाए रखिए। एक बार डांगरां का और कर आऊं, रोटी टुक्का आके करूंगी। देख ले, इसी खप्पर भरणी है। देखे जाओगी आंदी जांदी ने घेर मार घरां। न्यू कोनी, थोड़ा बहुत काम करवा दूं, बूढ़ी लुगाई दुखी हो रही है, हैं? फिर बुढ़िया में खोट लिकड़ जाए इन बहुआं की, कोई नहीं देखदा न्यू। भाई, ये काम करके राजी कोनी, किमे घट जा उसका। सुमित भी न्यू कहेगा, चूल्हे की रोटी खाऊंगा, गैस पर घाल देंदी। के बात, तू काम करण लाग रही? वा बुढ़िया कित गई? अरे, वा तो 5-6 दिन हो गए, आपके घरां जा रही है। तन्ने बताई भी कोनी। के बताऊं, के बताण की बात है, उसने कोनी बताई, उसने बेरा नहीं था। तो फिर तू क्यों करण लाग रही है यो काम है? तो फिर और कौन करे, मैं भी कोनी करूं, तेरी बन्नो तो करण आवे कोनी। क्यां तै कोनी करे वा? उसने सारा बेरा है, घेर में जाऊं दुखी हुंदी नै ओड़े भी देखे, काल गातण धोऊं थी जद भी देखे थी, न्यू देखे जा है, न्यू करेगी। और आज रोटी पाऊं हूँ, पहले भी पाऊं थी, वो तो न्यू करे नखरे। माँ, म्हारे होंदे होंदे तू काम करे, इसा हो सके है? तू न्यू कर, तू आराम कर, मैं जाऊं उसके धोरे, मैं देखूंगा क्यूकर काम कोनी करे वा। बेटा, कांस कलेश घर में अच्छा कोनी, मैं तो दो रोटड़ी घालणी है, घाल लूंगी, हैं? और वा है कामचोर, उसने चाहिए बहाना। बहाना चाले कोनी, और तू क्यों काम कर लेगी? कामचोरी करण ते बात बने कोनी, काम तो करना पड़ेगा। वा तो करे कोनी बेटा, चाहे तू किमे कह ले उसने। अरे इसा काम करे ने तो सिर में नहीं रवे रे। आज न्यू ए देखूंगा मैं, वा काम करे क्यां तै कोनी। तू देख ले भाई, तेरे ले ताने बाने बजा के। देखदी जाइए तू, और छोड़ दे माँ, तू खड़ी हो। अरे, खड़ी हो ले, कोई बात कोनी। मैं इब तो घाल लूंगी। घाल रखी है, तू आराम कर, और मैं बोल के ल्याऊं उसने। ले। यो भी जिद्दी ला ले है, न्यू कोनी, वा नकटी, उसके गेला नकटी नहीं होया करदे। ना, के करण लाग रही है तू? खड़ी हो एक बार। तू तेरा पेट भरण लाग रही, और वा ओड़ै मेरी माँ भूखी है। माँ भूखी? हाँ। हम काम पर गए थे रे, माँ कड़ै तै आगी? मेरी माँ वो कल्ली तंग होण लाग रही है, तू के करण लाग रही थी? तंग होण लाग रही? क्यां तै? वा छोटली कित गई? वा तो गाम गई, या बात मैं तेरे तै पूछूं हूँ, के बात है? गाम गई, बहुत बढ़िया, ठीक है, वा बुढ़िया है दुखी होण की, और अपने हाथे दुखी हो रही है उसको। फालतू बोल रहा है, क्यां तै दुखी हो रही है? तेरा अचार घालूंगा के? तो तुम मेरे के खातर मारण लाग रहे हो? मारूं? के बात है? तू अपना पेट भरण लाग रही और वा मेरी माँ बुढ़ी लुगाई भूखी। थोड़ी बहुत शर्म आवे, कोनी आंदी तने? कोनी आंदी। क्या फिर बोल रहा उल्टी? थामने तो बार बार हाथ ना उठाओ मेरे ऊपर। क्या था? उसने वा छोटड़ी दिख गई, उतने मन जान के कही, उधर तो घसा दे नाटगी वा। तू मेरी माँ की रीस करेगी? क्या था फिर, वो मेरी रीस करेगी? तो दुखी होवे तो होण दो। क्या खातर ले रखी है तू? क्या खातर है? अपना घर का काम करण खातर, ना कि उनका नौकरानी बनण खातर है। नौकरानी है इस घर की। और मेरी बात सुन ले, मेरे ब्याही आ रही है, नहीं तो इस घर का काम भी करना पड़ेगा। कौन है? और मेरी माँ का आगे भी काम करना पड़ेगा। तो मैं नहीं करूं, इस घर का ठेका ले रखा ना कि उसका। उदन घसर दे, इन दोनों सासू बहुआं ने बोली, लिकड़ो तै, पैर नहीं धरना उरे। तो मैं क्यों जाऊं उस घर में, जिस घर में मेरी इज्जत है कोनी? इज्जत क्यां तै कोनी? और तू के काम कोनी करूं? तेरे तो देवते भी काम करेंगे। जमा नहीं करूं। मरना पसंद करूंगी, लेकिन उस घर में पैर टेकना नहीं। फिर बोल रहा है, फिर बोलण लग रही है, हैं? मार चाहे कितने ही ल्यो, लेकिन उस घर में पैर कोन टेकूं और ना उनका आगे आगे काम करूं। मरना मंजूर। इस घर में रहना है तने और मेरे गेल रहना है, तो ज्यूकर मैं कहूंगा नी, उस तरह काम करना पड़ेगा। नहीं हो रहा पड़ा, चली जा, इसी लुगाई की मन्ने जरूरत कोनी। थाम उनका चक्कर में अपना घर उजाड़न लाग रहे हो के? अरे उनका क्या चक्कर हो, उस पेट तो जाम रख्या माँ ने। उधर तो माँ ने जमा भी ना दिखी, सिर्फ थारी रोटी बनाने की कही थी, घसर दे नाटगी। क्या था? थाम उसके जामे ओड़े कोन देखे, थामने माँ दिखगी, उनने बेटा कोन दिखदा। तो तू उनकी रीस करेगी के? तू क्या खातर ले रखी है जो अपना आदमी का पेट नहीं भर सकती, हैं? उनके तले डुबराण खातर ले रखी हूँ के मैं? तले वाली कोई बात कोनी यार, भीड़ पड़ी में काम में आपां नहीं आओगे तो और कौन आओगा? मेरा भीड़ पड़ती कोनी, सारी भीड़ उनने का पड़ा है के? ये मन्ने एक बात बता दे, तने मेरे गेल चलना है, कोन चलना? मैं कोन जाऊं, चाहे घेटी में गूंठा दे के मार दो, मरना पसंद है तो कोन जाऊं। कितनी बार हो ली उसने तो गए ने। वा क्या नाम थी उसका, क्या था? को भेजी ना उसने तो, रोटड़ी तो को द्यूं, सुमित भूखा है, खा लेगा। तू के कोन करे? ठीक है, कहा था मैं करती, तेरे भी समाई हो कोनी, चून पे दे। मैं कोनी पोऊं। तू तो साकी बैठ। जम्मा भी कोन पोऊं। क्यां तै कोन पोवे? तो कोन पोऊं। फिर कोन पोवे? ए बेटा, क्यों मेरे तो मारण दे। मार लो, घेटी में गूंठा दे दो, न्यू तो फर्क कोन पड़ता। ए बेटा, मैं तो मेरी रोटी आप पो ल्यूंगी। अरे आड़े लड़न की किमे नी जरूरत है। जद या तेरी मानने कोन लाग रही। रहण दे बुढ़िया, ये सारे बोए होड़ बीज तो तेरे हैं। अरे बना सुधी। ना, के बोलण लाग रही है तू? तने होश में भी है? माँ है मेरी और तेरी है सासू। सासू जब है तो को कदे माँ बन भी कोन सकती है मेरी? क्यां तै कोन बन सकती? ये जबान का कान पीटन ला रही पिंकी तू। रहण दे। के मेरा तने कौन सा जादू कर रखा है? तू कह कह के पिटवावे है। तने न्यू कहूँ ठीक रह जे, चुप हो जा। नहीं तने बेरा नहीं मेरा सुभाव का। हाँ बेरा है, जब अपना खोटा सिखाओ तो क्या कर सके है? मैं तने जीता मार दूंगा। तो मार दो, कम तै कम मन्ने तो शांति मिल जाएगी। अरे ना सुकून मिल जाएगा। घी के सांस लेंगे फिर। आए, आदमी के स्यामी कोई इतनी बोल्या करे है, चुप कोनी हो सकती? चुप कुकर हो जे। मेरा जी कोनी के, मैं न्यू की हूँ। जी करो जब गदड़ गदड़ कर दे ये, तेरे एक बार भी न्यू कोनी होंदी ना रे बेटा, या भी लुगाई है, लुगाई का मार दिया, भीत का मार दिया। तो क्यों मार दो, की जसा है भीतर ले में? मेरी माँ काम लागी रहे और तू बैठी रहे है, और तेरे ते कहूँ भी कोनी। कौन सा बैठी रहूं हूँ? लुगाई सुधर जा तू। और नौकरानी लगा रखी है, हैं? और भी तो मैं कर दी होंगी, आप घर का तो फूकेंगे धंधा। तो और कौन करेगा? कोई और आओगा? रही इसकी छोटी बहू लाडली, भेज रखी, उधर मन न कही, उधर तो घसड़ घसड़ उल्टी भेज दी ने। यो है, सुना की। यो है बम तो मार गया, वाह लाडली, वाह लाडली, क्या है? एक काम का प्यारा, चाम का कोई नहीं प्यारा, काम करा। हाँ। दोनों कर बात, तू बैठ। मैं काम करण की हूँ जब तो, वा तो नरी चाम चाम की है। भाई ये जोड़े आ, जाओ, घरां ले जाओ। चल, मैं देखूं इसने। रोटी तो आज यही पोवेगी, मैं भी देखूंगा। अरे, मैं तो आप पा लूंगी। क्यों पो लेगी तू? अरे मेरी बात सुन ले, बैठ आड़े। और फटाफट रोटी पो दे। आगी समझ में? एक तो मार खाओ, ऊपर तो इनका काम करो। अरे बुढ़िया का जी करे जब गदड़ गदड़ छेतवा दे, जी तो ऐसा करे जहर मिला के दे दूं इसका मैं। माँ, तेरा भी सबर कोनी होंदा, सांझ ने काट देंगे मामी आपे। अरे सांझ के होती, मैं नी सोचूं थी, बाहर थे, सांझ ने 5 बजे लग तपे है यो, न्यू तपेगा ए तो। तपण दे माँ बेसन ते। अर माँ ये डांगर कोन खांदे इसने ज्वार ने। अरे थोड़ी थोड़ी तो खा ले बेटा, चाट मिला पाछा आ रहा लावा ने। हाँ। आड़े के करो शिखर दोपहरी में? रोटी काटां थे इसकी। तो तेरे ते इतनी बार कह रखा है, उन बहुआं का अचार घालांगे के? देख ले भाई। तन्ने गर्मी सेध गी तो फिर? माँ पै टिक्या कोन जांदा भाई, बात या सै। दो दो बहू घर आ रही और फिर भी खुद परेशान हो रही है। तो फिर के माँ का बता, हैं? रोटी काटूं थी, बहुआं का तन्ने बेरा ही है। ठीक सै, हैं। शाम ने अपना आप काट द्यांगे हम। तो तेरा काट कराना होया। और आणा के माँ, 30,000 रुपये देने। पीसे? हाँ भाई, पीसे। पीसे कड़े हैं भाई? क्यां तै भाई, माँ तनखा दिया करदा तेरे ती मैं। दिया तो करदा बेटा, फिर पीसे तो कोई नहीं बे। लाग गए पीसे, तन्ने बेरा घर के खर्चे कितने रे, दुकान का रे, डॉक्टरां का रे, रसोई का रे, गाम गमीण है, पीसे तो आंदे दिखैं, जांदे तो दिखते भाई सै, तू लाख रुपये तो देंदा कोनी, 20,000 रुपये देवे है, उसमें डांगरां का खर्चा, घर का खर्चा। बल्कि ना, आज खल भी कोनी रह रही, जदे तो कहूँ रोटी काट ल्याइए और मिला देंगे। तेरी बात सारी ठीक है माँ, तू मन्ने एक बात का जवाब दे, संदीप ती मन्ने रुपये देने हैं, तो उसते के जवाब दूंगा मैं? ले, के जवाब दूंगा? इब हमने ठेका है किस बात का? किसे और पै ल्या के दे, वो तेरा काम है, दे ना दे। ठीक सै माँ, कारा ना करे, कोई बात। कारा कोनी करदी। करूंगा कोई जुगाड़। माँ, इसने किसे दे रुपये कोन देने, वो झूठ बोलदा भाव आयो। अरे झूठ तो कोनी बोलदा यो, बेटा तो मेरा ही है, देने तो होंगे इसने किसे के, फिर मेरे पे तो है कोनी। अरे दे भी ना दिए माँ, दे, दे, दे। आप कर लेगा वो सोला, आपां ने के ठेका ठा रख्या है, लेवां फिर उल्टे देवां इसने, हैं? ठीक सै माँ, चल। तू चल, और खामखा बीमार हो जाएगी। बीमार मैं तो कड़िए नहीं होंदी, तेरा पसीना कोनी सूखदा, तू जरूर हो जाएगा, चल। रजनी, आड़े क्यों खाचा करे बेटी, ओड़े धो लेंदी। माँ, ओड़े धूप हो रही है, तन्ने बेरा है कि धूप में मन्ने चक्कर आया करे। तो पड़्या रहंदी, फेर धो ल्या रे। बस हो ही गया। माँ, एक बार कागज दे। कागज? हाँ। भाई, अलमारी में पड़े, ले ले। तो तू दे दे माँ, वा पढ़ दे। मेरे काका नू बोले, तो खेवट न्यारी करवा ल्यागे भाई। बेटा, मैं के पढ़ रही हूँ, तन्ने बेरा, तू पढ़्या लिख्या, जड़ै पहली कागज धरया करदा ना, ओड़े धरे अलमारी में, लिया। चलो कोई बात कोनी, मैं ले लूँ। हाँ। माँ। हाँ। ये अच्छी बात कोनी तेरी, तो भी दे सकती कागज। हे, देण नै मन्ने के बेरा बेटी, कागज ल्यावैगा काढ के ना। अच्छा, कागज ल्यावैगा काढ के, कल नै कोई चीज इंगे उंगे होगी फिर? ए, इसका भी घर है यो, हैं? क्यों होगी इंगे उंगे चीज? न्यू नी पेट पाप करया करदे। ठीक सै माँ, हाँ। आज तो तू मानै कोनी, काल नै तेरे चोट लागेगी ना, फिर कहिए कि रजनी तू ठीक कहवै थी। रजनी, इसी कुसी बात आज लग तो होई कोनी, क्यों होवेंगी? हैं? इस घर का सदस्य है यो भी। तू तो न्यू ला रही है, जो तो बिगाना हो गया। चल फिर आते। देख, मन्ने बेरा है इस घर का सदस्य है, पर देख, तू कितनी सीधी भोली है, तन्ने कुछ कोनी बेरा इन बातां का। आदमी चट मन्ने के बेरा के कर जा है। इसी कोई बात कोनी, हैं? वाए फिर बात कहवै, क्यों कर जाएगा? कागज लेणा है, कागज ले जाएगा। ठीक। या फिर हाथ ठा ले। तू कोनी मानने। ठा ले। ए रजनी, इसा इसा एक तौलिया और था, वो कड़ै बगा मारया तन्ने? माँ, तू इसकी तो छोड़, तन्ने पीसे की टेंशन कोनी हो रही के? टेंशन तो हो रही है, जदे तो फोन करया है, आण तो दे उसने, देख तेरे आगे मैं खरी खरी सुनाऊंगी। खरी खरी नहीं, कदे तो उसका मुंह देख कर मिनट में पिघल जा। ना ना, वा टेम जा ली, ये पहला चंद्रपाल नहीं रहा, मेरा आग लाग रही गात में। आग लग रही है। मैंने तो सोचा भी कोन था, तो इसा कमीना है। क्यां तै फोन करया है? फोन करया, मन्ने पूछा है, क्यां तै फोन करया, तन्ने कोनी बेरा? बेरा होंदा तो क्यां नै पूछूं रे? मैं न्यू कहूँ, हाँ। अरे, मैं पीस्यां तै नाटगी, तो इसका मतलब यो है कि तू चोर के ले जाएगा? किसी बात करे माँ? किसी बात करे माँ? मैं चोरी क्यों करूंगा? क्यों करेगा? तन्ने पीस्यां की जरूरत थी, मैं नाटगी थी, और कागजां का बहाना है, पीसे काढ ले गया, तो मेरा मुंह माथा तो फूक दे रे। माँ, तन्ने तेरा बेटा चोर लगा लिया? चोर कोनी, तम तो महाचोर हो, ठीक है? तमने शर्म आनी चाहिए, अपने घर में हाथ गेरो हो तम। लोग ना चोरी पड़ोसियों का करा करे, और तमने शर्म कोनी आई के? बोड़िया, मन्ने चोरी करनी होंदी नी, तो मैं मेरी तनख्वाह मेरी माँ ने कोन दूँ। वो तो तम दिखावा करो हो कि माँ की नजर में थारी इमेज बन जा कि तम पैसे दो माँ तै कमा के, लेकिन नू कोनी बेरा, नीचे नीचे तै हाथ साफ कर जो हो। या बोड़िया के कहने लग रही है? साची कहवा है, पीसे दे, कड़ै है। माँ, सच में मैंने चोरी कोन करी। और एक बात बता, मैं मेरे घर में चोरी क्यों करूंगा? बाहर आले तो तेरे हुड पे मारे, तने बेरा था घर में चोरी खटा जाएगी। अरे इसने घर ना घर मानो तम, तो अपने ढोबरे न्यारे कोन धरो, तमने ढोबरे न्यारे भी नहीं धरे थे कि इस घर में तो काढ काढ के खाए जाओ तम। मन्ने कोन बेरा था रे चंद्रपाल, तू इतना गिरोड़ा भी है, चोरी भी कर लेगा, हैं? मैं तो तेरे पे मरी जीऊं थी रे, इतना भरोसा था, तन्ने तो मेरे सारे भरोसे पानी फेर अरे शर्म आणी चाहिए तन्नै, ठीक है? माँ की तिजोरी में हाथ गेरने तै पहले डूब के मर जांदा, कित तै पाणी पांदा हो तन्नै। और टूम टाम संभाली है के? टूम भी पड़ी थी उसमें। के बेरा माँ, मैंने कोनी देखे, के बेरा ठा के ले गया होगा ऊपर वास्ते। पीछे पीछे ले गया, के टूम पड़ी थी सारी ओड़े। मैं तेरी कसम खाऊं, मन्नै चोरी कोनी करी। म्हारी माँ नै ना मारो, ठीक सै? थमनै मरणा है ना, थम मर जाओ जाके। चंद्रपाल है। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आया कोई जाया, कोई योगी कोई भोगी बनता, अपना कर्म है सारा। के कोई चोर न्यू कहा करे के मन्नै चोरी करी है, हैं? जदे तो नाटै था यो। तेरे तै उसे दिन कही थी मन्नै, मखा ना बाड़ै इसनै एकले नै घर में, लेकिन ना, मेरा बेटा सै, इसे घर में रहवै है। ये मन्नै के बेरा, इब यो चोरी करना भी सीख गया। सत्यानाशी, मन्नै देसी से काम कदे सिखाए कोनी थे। यो कोनी सीख्या, वा जोन सी चंडालनी इसकी गेला आ रही ना, उन्नै सिखा रख्या है यो। आहो, उसे नै कहा होगा, न्यू कहा होगा कि सीधी आंगली तै नी लिकड़ै नी, तो टेढ़ी करनी चाहिए। मांग्या तै पीसे नी मिले नी, और मैं तो न्यू चोरी। हाँ, और मैं न्यू कहूँ, उसकी घिट्टी पे गुंठी धर दे, इसका तो के कहा है तू, आजा। ए, ऐसा काम करया, इब नी आओगा मुड़ के यो। न्यू रोए रोए तो जे कोई उल्टा आंदा हो ना, तो देखे, खैड़ मार ले, हैं, कि मन्नै भी तो बेटा खोया है। फिर करूं के? न्यू है, इस राही जाएड़ा कोई आया तो कोनी। अब तू सोच ना करे बेटी, मैं हूं ना। अर माँ, एक महीना हो गया जीजी नै न्यू बैठे होए, न्यू किस तरह पार बसेगी? ना किमे खांदी, ना बोलदी, ना हंसदी। काम तो सारे करने पड़ेंगे। हम रहे तेरे गेला। खाना भी पड़ेगा। ये सारे दुख दर्द माँ के मेरी किस्मत में लिख राखे थे। उन्नै एक बार भी न्यू कोनी सोची कि इसका भरोसा छोड़ के जावां हां बालकां नै मन्नै। बेटी, लिख्योड़ी नै कोई टालनिया कोनी है। अर जीजी, जो होणा था वो हो लिया। इब इसनै बार बार सोच कर क्यां तै मन छोटा करे है। बेटी, देख, बालकां का तै मेरे पोता पोती हैं, तेरे बेटा बेटी हैं, हैं? पढ़ाऊंगी, लिखाऊंगी, जितने लग मैं बैठी हूँ, उनकी तो तू सोच करिए ना। सारा, सारा। माँ है, ये भी तो तन्नै समझाणा लाग रही, तन्नै भी इसकी दिलासा देणा चाहिए। अर बहू कोनी, आज तो तू मेरी बेटी बरगी रहेगी, ठीक है? अर रोए ना कर बेटी, मेरे पै रोंदी देखी कोनी जाती, ठीक है? टेंशन ना ले जीजी, हम भी जितना म्हारे पै सारा लागेगा, बढ़ चढ़ के करेंगे, पीछे कोनी हटे, जो पीछे जा ली सो जा ली बात। हाँ, गेल्डी बातां पे इनकी माटी गेड़, के होया है, के ना होया है। चाची, मेरी माँ ने चून मंगाया है। क्यों? उरे फ्री का चून बटै है, जो तम मुंह उठाओ तीसरे दिन आ लो उरे, हैं? थारे तै दूर तो हमने यो घर बनाया था, मैं कहा थम कोनी आ पाओ उरे, लेकिन थारे तो शर्म लिहाज भाज री जमा कती। चाची, नू क्यां तै बोल रहा है? और के बोलूं? आरती तारूं थारी। अरे इतना बड्डा हो रहा है तू, कमा खा ले किमे, स्कूल में जाके के करेगा? स्कूल में जाकर पढ़ूंगा जदे तो किमे बनूंगा। अच्छा, वे इतने रेहड़ी खोल बैठे हैं, बावले हैं के वे? कौन सी बीएड कर रखी उन्होंने? करके खाना सीखो, लेकिन थारे बस की वा बात कोनी। थमने तो फ्री का खाण की आदत पड़ रही है। चाची, चून घालना तो घाल दे, फ्री की क्यां तै सुनाण लाग रही है? चल उरे तै, उरे कोनी चून चान है। फ्री में क्यां तै सुनाण लाग रही है, जबान देख ले, एक हाथ की लाग रही है पूरे कुणबे की। रजनी, ए रजनी, आए, तन्नै सरमंती के कही है? के कह दी? जो सच है वो कही है। तो तन्नै चून ना देणा था, तो उसनै सीधी तू नाट जा अर भाई चून है कोनी। आए वो दो आंगल का बालक, उसके मन में तू के भरण लाग रही है? या चीज तन्नै कोनी दिखा करदी। हमने 2 किल्ले छोड़ के आड़ै प्लाट में मकान बनाया है और तम तीसरे दिन उरी टपक जाओ हो। हाय, उदन तो बड़े नू दिलासा दे थे, छाती कै लगा के रखांगे, तेरे काम आवांगे। बस यो है के अपणापण है? बेबे, 24 घंटे का कोनी सरै, ठीक है, चलो जाया करे कदी कदी, लेकिन तमने तो 24 घंटे उरे ही, चून भी उरे तै जागा, पीसे भी उरे तै जागे, दूध भी उरे तै जागा, क्यों? फैक्ट्री लाग रही है उरे? आए, वो दो आंगल का छोरा पढ़ेगा जबे तो किमे बनेगा। तू उसके भी मन में न्यू भरण लाग रही है कि ये बन जाएगा पढ़ लिख के नै। खाण नै थारै दाणे कोनी, पीण नै थारै पाणी कोनी, कित तै पढ़ावेगी? पढ़े है जद करे है, जद खुद का ब्योंत हो, न्यू दूसरा का मांग मांग के कोनी छप्पर बनांदे। ए ठीक सै, इब बेरा पट गया, कौण आपणा अर कौण पराया। अर गलती होगी बेबे, जो थारै मांगण आगे, आगे तो आंदे भी नी हां। ठीक सै, आ भी ना जाइए, नी धक्के मार के काढूंगी घर में तै। अरे तीसरे दिन मुंह ठा के आ जा है, यो दे दो, यो दे दो, जणू इनका बाप कमा के धर के जा रहा है। सुमित। हाँ माँ। ये फोन तो फेर देख लिए, पहली उन किल्ल्यां आळां कै जा आ, वो तो पीसे देण आवे कोनी। माँ, तू उन किल्ल्यां आळां कै तो मार गोली। गाम में क्यों जुलूस कढ़वा रख्या है? किसने काढ दिया जुलूस है, के बात होगी? माँ, भाभी जिस गेल नहीं बोलदे ना, वा मेरी भाभी उन गेल काम पर जावे है। इसने तो छाती फूक ली भाई, खप्पर भरणी ने। मन्ने 100 बारी न्यू कह राख्या, उसने के किमे आड़े चीज मिलती कोनी, जो वा गू खांदी हांडे। फिर माँ, म्हामे के चीज तै नाटां हां उसमें? नाटदे कोनी, जद तो कहूँ भाई, वा किसे ने कही थी, चंद्रपाल ही साम रहा था, इसके तो खुले डंके हो रहे, उसके धोरै तो या सांस कोनी पाड़्या करदी, बाहर तो कड़े जावे थी। या ही तो बात सै माँ, चाहे तो उसने समझा दिए, अर मैं किमे कहूँ ना, फिर अच्छी नहीं रहोगी। तू ना कहिए, तेरे तो गल में घल जाएगी, अर लोग भी न्यू कहेंगे, भाई तो मर गया, अर इन्ने सुहांदी कोनी आ, टाबर कोनी पाले जांदे, अर टाबरां ने किसे चीज की कमी है? कमी तो क्याहें की कोनी छोड़ फिर धक्के खाण बिना सरदा कोनी, लोगां आगे हांडे चुगली कहंदी, माड़े अच्छे कहंदी, आपां नै वा बेशरम है। ठीक सै माँ, आज आवे ना सांझ ने, समझा दिए उसने। सांझ ने आई हुई है वा तो, या दे दे, वा दे दे, सब किमे डोह लिया, फेर भी कोनी भरदा। नीत माड़ी है बेटा, बदनाम करण पर तुल रही है। माँ। वो कहा करें ना, रांड होया पाछे किसे की कोनी रहंदी वा। ठीक सै, तू उसने समझा दिए आज। कहूंगी मैं। अरे ठीक है, पीसे आळां कै जा आ, वे कोनी देण आवे। न्यू इतनी पूंजी का न्यू का ब्याज लावांगे, टेम टिपाण लाग देता मैं। ठीक सै, जाके आऊंगा। देख माँ, वा आण लाग री टिप्पण ठाई। आज मैं बताऊंगी, आज ना मैं बेचूंगी। कड़े जा है? थम कौन हो पूछण आळे? हम कौन है? हाँ, तो चाहे किते जाऊं, मेरी मर्जी। मैं तो तेरी सासू हूँ, याद हो जे तेरै, याद दुआऊं। यो तेरा देवर है या तेरी दुराणी है, भूल गई? अच्छा माँ, आगे रिश्ते नाते याद, तौळे आगे। तौळे आगे? अरे मन्ने न्यू बता, उस रामफल की बहू का साथ कोन छोड़े? तन्ने वा ए पाई के पूरे गांव में बदमाश लुगाई वा। थामने तो बदमाश लागेगी वा, लेकिन मेरे खातर वा भगवान है, जो मेरे बालक आज उसके चक्कर में जीण लाग रहे हैं। ओहो, जीण लाग रहे हैं। कौन सा अमृत पिया दिया उसने तेरे बालक ने? आपके टाबर की ए कोनी हुई, कुणबे की ए कोनी हुई, वा तेरी कड़े तै होवे थी। अर भाभी, म्हामे कौन सी कसर छोड़ रखी है? म्हामे क्यां चीज ने नाटे आंगे तन्ने? सुमित, रहण दे, ना मेरा मुंह खुलवावे, ना मैं आड़ै बेरा नी के कह दूंगी। कह ही देगी तू तो, क्योंकि तेरी सारी शर्म भाज रही है। तन्ने न्यू ही कोनी बेरा परिवार तै बात किस तरह करा करे। पहले तो तेरे पैर ही बाहर निकल रहे थे, इब तो तेरी जुबान भी टूट गई। रहण दे रजनी, बाहर पैर काढूं कोन थी, लेकिन थामने मैं इतनी मजबूर कर दी कि मन्ने बाहर लिकड़ना पड़या। मजबूर हमने कोनी करी, मजबूर करी तेरे स्वादां ने, लोगां की बातां पे चाल के ने जावे है तू। माँ, तू भी ये बात कहवे है एक लुगाई हो के ने। अरे भाभी, कोई मजबूरी थी तो मन्ने बतावे रे। रहण दे सुमित, मैं ना चाहूँ थी मेरे चक्कर में थारा भी घर उजड़े, अर न्यारी हूँ तो मन्ने न्यारी रहण दे, अर पाल लेण दो, जीण दो मन्ने सुख तै। जी ले, हमने तेरै फांसी कोन दे राखी। अर मैं न्यू कहूँ, आज तै पाछे घर तै बाहर पैर नी धर देगी, अर उस रामफल की बहू गेल तो मन्ने दिखे ना जाइए। माँ, जब मैं काम पर नहीं जाऊंगी तो मेरे बालकां का के रहा? तेरा बेटा तो छोड़ गया है, उसने तो एक बार भी ना देखी। जो उसकी ढाल मैं भी इन बालकां ने छोड़ दूं तो इनका के रहा? रहा क्यां तै कोन भाभी, म्हामे रहे। ये सब कहण की बात है, इस दुनियादारी में कोई किसे का कोनी, अर अपणा आप मरे स्वर्ग दिख्या करे। यो मेरे भी मन का बहम था कि थाम अपणे हो, लेकिन अपणी असलियत थामने दिखा दी। उदन या माँ छाती गल ला के न्यू कहती, बेटी मैं हूँ अर मैं अब सहारा लगाऊंगी, सासू बहू मिलके न बालकां ने पालांगे। मन्ने कटोरा चून का के लेण भेज दिया, उस पर भी इसने 70 बात सुणा दी। मेरा 2 आंगल का छोरा रोंदा घरां गया है, तो मेरी छाती पर के गुजरी होगी, वो सोच तू। के कहो है भाभी? तो साची है के या बात है? साची है या बात, इसमें के झूठ है? और कद तक लुटांदी रहूंगी मैं अपना घर? तेरी वजह तै ना आज इसका घर उजड़ रहा है। मेरी वजह तै? हाँ, तेरी वजह तै। क्यों, मन्ने क्या कर दिया इसा? तू क्या कहण लाग रहा सुमित है? हाँ? चंद्रपाल इसने मारा है, तेरा कहण का मतलब यो है? हाँ, इसे ने मारा है माँ। हैं? के कहण लाग रहे हो थम? मुंह संभाल के बात कर लो। जो असली बात वा बताओ ना। माँ, जो चोरी का इल्जाम इसने लगाया था ना, वो झूठा था। झूठा था? चोरी? इसका मतलब चंद्रपाल ने चोरी करी कोनी थी? माँ। ना माँ। क्यां की चोरी, क्यां का इल्जाम? फिर तो गए कड़े पीसे? इसका भाई ने रुपये मांगे थे और मन्ने दिए थे उसने। तो मन्ने बात कोनी बतांदे, क्यां के रुपये, क्यां की चोरी? हाय, इतना बड़ा धोखा, इतना बड़ा जुल्म है, हैं? माँ। माँ। मैं इसने के के कहंदी रही, हैं? हाय मेरा राम बरगा बेटा, मेरे बोल के कारण मर गया, हैं? और तन्ने इतने दाबे दाबे, तो माँ। तेरा माड़ा सा भी मुंह कोनी पाट्या उस दिन का। मेरी क्या गलती? पीसे तो तेरे छोरे ने ला के दिए थे। फिर मन्ने नू थोड़ी कही थी, चोरी का इल्जाम उस पर लगा दिए। बहुत खूब, तेरा बेटा कदे जिंदे जी तो मेरा होण कोनी दिया, मरण का कारण भी थाम बण गए। क्यों मेरा बसा बसाया घर उजाड़ दिया माँ थामने? कोई माँ अपनी औलाद का बसाया करे, ना कि उजाड़या करे। ए बेटी, मन्ने कोनी उजाड़या, मन्ने जमा ए कोनी बेरा था इसके बारे में, और वो इतना बड़ा कदम उठा लेगा के। वाह माँ, तू भी सही बात करे है। इसी इसी बातां का घर में रह के बेरा कोनी होवे। बेटी, जमा ए कोनी बेरा था, ये तो आज भेद खुले है। भाभी, माँ सही कहवै है, माँ ने किमे कोनी बेरा था। हाँ, कड़े तो बेरा हो था सुमित, उसके आंख्यां पर तो थारे प्यार की पट्टी बंध रही थी। कदे जिंदे जी तो वो म्हारा होया ए कोनी। और देख, आज जिस पर भरोसा करया, वो ही उसकी मौत का कारण। सही कही है, इस दुनिया में कोई किसे का कोनी, ठीक है। और तम नू देखो, मैं मेरे बालकां ने पालन खातर घर तो बाहर कमाण जाऊं थी, थारा उसमें भी दुख है। भाभी, हाथ जोड़ के माफी मांगू हूँ मैं, गलती हो रही है मेरे पे। अर तन्ने है ना, आज पाछे किते काम पे जाण की जरूरत कोनी। उन बालकां की अर तेरी जिम्मेवारी आज तो मेरी है। ना सुमित, झूठा दिलासा ना दो। इब मैं बर्दाश्त कोनी कर सकती। ना भाभी। ठीक है, मेरे में इतनी हिम्मत कोनी रह रही। ना भाभी, झूठ कोनी बोलता। और आज तो और आज तो न्यारा रहने की भी जरूरत कोनी। हाँ। म्हारे सेती म्हारे घर में रहोगी। जीजी। किस हक तै माँ, किस हक तै रहूंगी इनका घर में मैं? फिर वे ताने मिलेंगे मन्ने अर मेरे बालकां ने। मैं नहीं चाहती कि मेरे बालक ताने सुन सुन के बड़े होवें। ना जीजी, माफ कर दे मन्ने, गलती होगी। मेरा पीसे का घमंड हो रहा था, मैं भूल गई थी कि रिश्ता की भी जरूरत होया करे जिंदगी में। मन्ने नू था कि मैं सारी जिंदगी इन पैसों के भरोसे निकाल लूंगी। मन्ने माफ कर दे जीजी, आगे तो इसी कोई भी गलती ना करूं जिससे तेरे दिल में ठेस पहुंचे। ठीक है रजनी, इतनी कहवै है तो विश्वास कर लूं, लेकिन मैं कौन हूँ माफ करण आली? यो भगवान है। अर कहा कोनी करे, सवेरे का भूल्या सांझ ने घर आ जा तो उसने भूल्या ना कहा करते। अर मैं तो फिर भी एक इंसान हूँ, भगवान थोड़ी हूँ। चंद्रपाल ने तो हम ल्या कोनी सकते, अर आज तो बहू कोनी, तू मेरी बेटी है, छाती के लगा के राखूंगी। अर न्यारे रहण की कोई जरूरत कोनी, आपां कट्ठे रहा करेंगे। हाँ, चल जीजी घर। ठीक सै माँ। ठीक। चलो। चल।